फ़क़ीर साईं अला करे ख़ुशाबाद हुजी अचे दरगाह ही फ़क़ीर असां वटि कई आयो आहे सो पंहिंजो तारुफ़ पाण पेश कंदो। फ़क़ीर साईं तुंहिंजो तारुफ़ ऐं वधीक वो जमायती ख़बरदार ॾे भला। साईं आऊं चनेसर फ़क़ीर ख़ासकेली वलद बेगन फ़क़ीर ख़ासकेली ॻोठ कादी फैज़मुंद राजड़ खंबरो साईं ऐं ॾाढो सादिक फ़क़ीर शर जेको उन सां न पर उन जे सुग जे माण्हुनि सां गॾु साईं मूं राग जी ट्रेनिंग वरिती उन्हनि सां गॾु साईं माना ॻायो जमायती फ़क़ीरो राग साईं। उहा शुरूआति भला साईं सादिक फ़क़ीर शर वटां कई। हा साईं ऐं उहो मुंहिंजो ॾिठल कोन हो चाचो आलम फ़क़ीर शर आहे नज़रमंद फ़क़ीर वसाण जेके हुनजा शागिर्द आहे हा उन्हनि वटां मूं राग जी ट्रेनिंग वरिती साईं। ऐं जीअं जमायत में राग हले थो तीअं हू राग जा जेके तमामु माना उस्ताद रागी असीं हुन वटां एतिरो त कोन सिखी सघियासीं पर जमायत राग जे माना मोह पियासीं साईं। पोइ भला थोरो तव्हां खां सुवालु कजे त हीउ जेको जमात जो जेको सुर राग आहे जी जी इहो हिकिड़ो त पंहिंजा जेके फ़र्क़ वारा फ़क़ीर हिनखे पेश कनि था जी जी ऐं जमायत सगोरी बि करे थी जी जी पर हिन राग जी जेका शुरूआति सवेल तव्हां कचहरी में ॿुधाई पई जी जी त भला इन पंहिंजे हिन सुर राग जी शुरूआति पीर से रोज़ धणी जमायत में कॾहिं खां थी कहिड़े पागारे खां थी ऐं जमायत जा कहिड़ा बुनियादी फ़क़ीर हुआ जिन इन राग खे अॻिते संभालियो ऐं अॻिते हुनखे जीआरियो। साईं हाणे जेके ॿुधण में रवायतूं अचनि थियूं त उन में पीर साईं रोज़े धणी बादशाह रहमतुल्लाह अलैह तजर धणी बादशाह जे टाइम में सिर्फ़ु कलाम पढ़िया वेंदा लसियूं काफ़ियूं साईं। हाँ ऐं उन खां बाद में जॾहिं पीर साईं बंगुले धणी बादशाह जन सिजाद नशीन थिया त उन खां बाद में उन वेही माना जेको पाण खे अलाह जे तरफ़ां माना इन राग जो बाक़ाइदा बुनियाद रखियूं पाण सभ खां पहिरीं निगाह कयूं अलाह बश फ़क़ीर वसाण कंग पटी शहदादपुर अछ जेको आहे उनखे पाण सुरनि जी इहा तरतीब ॾिसियो इन ॿ सुर जेके संदुनि एजाद आहिनि हिकिड़ो पहाड़ी ऐं ॿियो झंगलो पाण फरमायूं पहाड़ी में हज़रत सर सुल्तान बाबा जा बेत चवणा आहिनि ऐं काफ़ी असांजी इहा की मुख़्तलिफ़ आशिक़ जी चवणी आहे ऐं सूरत झंगले में फ़क़ीर अब्दुल्ला कातियार जा बेत चवणा आहिनि ऐं काफ़ी जेका बि चीज तव्हां जेका था चओ सभु उहा चई सघो था। हिकिड़ो सुर पहाड़ी ऐं झंगलो जेके आहिनि से इहे माना जेके शाह जे रिसाले में पियो कोन्हनि ऐं ॿियो सुर जेको लोड़ाऊ आहे उनजी बि माना जेका तरतीब जेका पीर साईं बंगुले धणी बादशाह ॾिनी फ़क़ीर अलाह ॾिने वसाण खे उन साईं अलाह बिश्क फ़क़ीर खे अलाह बिश्क सिखिया ॾिनी फ़क़ीर अलाह ॾिने वसाण खे ऐं उन सां गॾु ॿिया केतिरा सलेमान फ़क़ीर मसूर जे वारो शाह जेको आहे उनखे माना इन्हनि सुरनि जी तरतीब पीर साईं बंगुले धणी बादशाह जे टाइम खां बाक़ाइदा राग शुरू थियो जेको कलवत जो राग आहे उहो हुर जमायत वटि रहियो ऐं ॿियो जेको आम राग जेको उन्हनि खां जीअं तरीक़ा उथणी वेही हर हिक जी संधी आहे जीअं फ़रकारनि जी संधी आहे सालमनि जी संधी आहे त हुर जमायत जे फ़रकारनि जो राग जेको आहे उनजो बुनियादु जेको तमामु घणे क़दुरु सुहिणे नमूने सां साईं अलाह बिश्क फ़क़ीर खां पोइ साईं सलेमान फ़क़ीर पेश कयो सलेमान फ़क़ीर खां पोइ क़ाइम फ़क़ीर कलवती जेको कोरी आहे जी उन पेश कयो क़ाइम फ़क़ीर खां पोइ उनजो जेको आहे जमाल फ़क़ीर जेको आहे उन पेश कयो पोइ अलाह ॾिनो फ़क़ीर नज़रमंद फ़क़ीर वसाण ग़ुलाम फ़क़ीर शर ॾाढो सादिक फ़क़ीर शर रमज़ान फ़क़ीर महकाणी ऐं इन्हनि माना जेको उहो राग हुर जमायत जो जमायत में पेश कयो सादिक फ़क़ीर तो राग जो बादशाह हो मञियल रागी हो। हाणे जेको सालम जमायत जो चवणु आहे न साईं त उन में हिकिड़ो त राग खे हू पटे था वञनि सुर विझाईंदा लिकाईंदा साईं न हुनजो पंहिंजो तौर तरीक़ा ठीकु आहे उहो उते पंहिंजी जॻह ठीकु ख़ुशी हुजनि हर कंहिंजो तौर तरीक़ो नमूनो पाण इन ॻाल्हि खे सम्झूं था त पीर साईं रोज़ धणी जमायत में साईं अली गोर शाह असगर साईं जीअं जेको तमामु वॾो पाण कामिल वली हुआ पाण शाइर हुआ उनजी शाइरी संदसि हुई पर उनजी शाइरी खे दर्द जेको तिर्ज़ आहे नमूनो आहे उहो माना अलाह बख्श फ़क़ीर खां अलाह बख्श फ़क़ीर उनखे अॻिते वधायो। अलाह बख्श फ़क़ीर हिकिड़ो त नालो वॾो आहे अलाह बख्श फ़क़ीर उन दौर जा मिसाल वीरन साहिबी हुई उन दौर में असगर साईं जे दौर में अलाह बख्श फ़क़ीर जा साथी राग वारा कहिड़ा फ़क़ीर हुआ उनमें साथी रागी आहे साईं हिकिड़ो ॿुधो हूंदो आहे टिमू फ़क़ीर बालादी साईं टिमू फ़क़ीर बालादी कासिम फ़क़ीर चारो ज़ात जो साईं ॿियो मस्ते तरीक़े जो आहे बालादी कासिम फ़क़ीर चारो टिमू फ़क़ीर बालादी थी खड्डे वारा जेके बालादी शायदि इन पासे इन्हनि मज़ा हुआ ॿिए पासे जो वला आलम हाणे इहा रब खे ख़बर आहे ॿियो साईं सलेमान फ़क़ीर शाह जेको मसूर जे वारो हा ऐं ॿी हिकिड़ी माई पटुल वसाण ऐं फ़क़ीर अलाह ॾिनो फ़क़ीर वसाण इहे फ़क़ीर जा हमअसर रागी ऐं ग़ुलाम फ़क़ीर शर ॾाढी सादिगर पहिरीं सादिक माना ग़ुलाम फ़क़ीर एॾो रागी हुयो जो सादिक जे राग में ई कोन मञींदो उहो बाज हुन सां गॾु माना वेही हुनजो ॻायो हुयो फ़क़ीर अलाह बिश्क साईं माशाअल्लाह। पोइ हाणे भला काफ़ी जेका तव्हांजे ज़हन में अचे भले असांखे ॿुधायो। जी जी हाणे जेको सुर चओ था तव्हांजो तव्हां पोइ आवाज़ पंहिंजी ते बिस्मिल्लाह कयो जेका बिस्मिल्लाह कयो जी जी संजय जे हवाले सां पोइ जेको तव्हां मन सभु सम्झो। हा त हाणे सुर जेको झंगलो जेको आहे जी जी ऐं पीर साईं जी बि पसंदि आहे ऐं
फ़कीर अब्दुल्ला फ़कीर कात्यार जा बेत है उनमें हाणे जेका सुर जी जेका ऐं जेका कोशिश इहा कंदुसि जीअं आउं सादिक फ़कीर ॾाढी नज़र वटां सिखियो आहियां जी। सुर खे बीहारण जी उहा आउं कोशिश कंदुसि त हिन तरह सां पंहिंजा गुरु जमायत वारा सुर इहो चवंदा नदी दे किनारे खड़ी जा पुकारा पार दरिया हूँ पवन तवारा आमिल माही यार प्यारा वो आमिल माही यार प्यारा भी गाल न सानू का भवंदी वे यारो असानी लो लो पई राजन राजन कांदी वो विच रमजान दिल रहंदी वे यारो असानी लो लो पई राजन राजन कांदी विच रमजान मिल मिल सहेलियां करन दोरे हथ विच गाना बंधन डोरे खोलन मीठे देवन डोरे वो खोलन मीठे देवन डोरे दी मौत मरण दी कामंदी वे यारो असां दी लौ लौ पई राजन राजन कंदी ओ
राजन कंदी विच रमज़ान अब्दुल्लाह आखे सदियां सियालियां नंढिया वडिया आके मिलिया खेड़े भाड़े नाल मूल न रलिया वो खेड़े भाड़े नाल मूल न रलिया मैं मुश्क माही कुमले नीवे यारो असानी लो लो पई राजन कंदी वो विच रमज़ान दिल रांदी वे यारो असानी लो लो पई राजन कंदी विच रमज़ान ओ